ଆଉ ଏସି ଏ ଖାଇଲେ ଥଣ୍ଡା ଛାଡ଼ିଯିବ ନାଇଁ ଥଣ୍ଡା ଛାଡ଼ିଯିବ ନା ଏ ଖାଇଲେ ଥଣ୍ଡା ଛାଡ଼ିଯିବ ଥଣ୍ଡାର ଔଷଧ ହେଉଛି ଗରମ ପାଇଁ ଭଲ ଏ ଯେଉଁ ଗରମ ହେଉଛି ଆକୁ ଖାଇଲେ ଭଲ ନାଇଁ ଏନର୍ଜି ଆସିବ ଏନର୍ଜି ଏ କାଟି ହେଇଯିବ ହାତ କାଟି ହେଇଯିବ ଧନ ସେ ହାତ କାଢୁ ତ ବୁଲେଇବୁ ମୋର ସେ ରଖ ମୁଁ ତ ଟିକେ ନାକୁ ଦଉଛି छोटियाटा मीठा लगे बढ़िया खाए बढ़िया लगा खड़े खाइब फ्रिज रख ठंडा हो खाइब देख झील तो दुटा धरी झील तो दुटा धरी पाटी तो गोटे केमी खाइब मंजी देखी खा आउ पेट लाखी जाओ मंजी पेट खाई गछ उठिब गछ उठिब नाखी जीवन नाड़ फल मत आउट दे डन आउट दे ये पोगो ये कौन पोगो डर खा आउट अल्प बाची बेस बाचिनी